देवता मन के राजा कोन हे जी? इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रानी के नाम शची। हाँ, देवलोक में देवता मन ला अमृत पिया दे हे भगवान। अब अमृत पिया दिन त भजन ला नी करतिन गा, भजन ला भुला गे अउ जम्मो देवता मन माई लोगन के नाचा देखे में झपा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नाचा देखथे तेला मार पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। ता ते नाचा करवा ना, तोर गांव के मन झगरा नी करही, त दूसरा गांव के मन करही। कोनो चीज नी मिले, त कई झन पीथे खाथे अपन घर वाली ठेंकथे वो। अब कोनो चीज नी मिले, त कइसे करही बेचारा? वो घर में ताकत बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सत्संग के प्रभाव वाला गीत अमृत हे गा। कइसे? हाँ, आदमी फायदा नी रहतिस ना, त अइसन कथा का आयोजन नी करवातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एमे जीवन के उद्धार हे, साधन धाम अउ मोक्ष कर द्वारा, अउ पाई न जेहि परलोक संवारा। ये परलोक के एक साधन हे दाई ददा, बिना साधन के कोई चीज हो सकथे का? अब मुड़ी ला डोलाव, पथरा हो, सुकुरदुम हो जात हव। कइसे? हे नहीं, अब खेत खार जाना हे त मेड़ पार में वो रोड बनाना पड़ही। कइसे? ट्रैक्टर निकालना हे त मुही बनाना पड़ही। कइसे? हाँ, मंदिर आना हे त भाई रोड बने हे। कइसे? छत में चढ़ना हे त ओकर बर सीढ़िया बने हे। साधन हे नहीं। अब बिना साधन के कोई चीज हो सकथे? नहीं हो सकय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त भव सागर से पार होय बर का हे? इही साधन हे, भगवान के भजन कीर्तन। हाँ, अब भक्ति जतका होही, ओतकी हमन ला, हाँ, शक्ति प्राप्त होही रे भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त देवता मन ला भगवान अमृत पिया दे हे, अमृत तो पिया दिन, भगवान के भजन ला भुला गे, अउ जम्मो देवता माई लोगन के नाचा देखे में झपा गे। अमृत पिए ते नाचा देखतिस गा, त अमृत का हरे? अमर, हाँ, पीथे नहीं ते अमर हो जाथे कहे ना। त एक दिन संत मन सकलाइन, आप मन सकलाय हो तइसने, अउ संत मन सकलाइन अउ कहे लग गे, अमृत कहाँ हे जी? एक झन संत कथे, वा चंद्रमा म अमृत हे ते। चंदा में। महात्मा मन कथे, त चंद्रमा म अमृत रहतिस, त छोटे बड़े काबर होतिस रे? दूज के चंदा, तीज के चंदा, चौथ के चंदा, वो छोटे बड़े काबर होतिस? अमृत रहतिस त वो पूर्ण हो जातिस। वो कहे लग गे, वा शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे ते, हमन वहाँ खीर टांगे रथन कहात। शरद पुन्नी के दिन अमृत गिरथे चंद्रमा ले, अउ हमन खीर टांगे रथन। तब कहे लग गे, त कतका दिन हो गे शरद पुन्नी मनात? वो तो हमर ददा बाबा मन नी जाने, तब के मनात हन। त शरद पुन्नी के दिन खीर गिरथे, खीर में अमृत गिरथे कथस का चंद्रमा ले? कथे हव। त वो प्रसाद ल खाय हो नी? हव। त खाइन ते मन बाँचिन? हाँ, वो जतकी खाइन ततकी मरिन की। त चंद्रमा म अमृत रहतिस अउ शरद पुन्नी के दिन अमृत गिरतिन, त एको झन तो अमर होतिन ददा। वो जतका शरद पुन्नी मनात हे, जतका प्रसाद खात, ततका मरत हे। त चंद्रमा म अमृत हे का? अउ सुने रहेन तेला बोल देन गुरुजी। एक झन कथे वा समुद्र के सतह म हे अमृत। हाँ, तब कहे लग गे समुद्र म अमृत नी हो सकय। समुद्र म अमृत रहतिस त ओकर पानी खारा काबर रहतिस रे? अब चल ठीक हे, अमृत हे कहात हस, त मछरी काबर मरतिस? मछली जल की रानी है, जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो लड़ेर देती है। आँखी कान ला लड़ेर देथे नी। त भाई काबर मरतिस ओ ह? न समुद्र के पानी खारा नी होतिस, मीठा होतिस। ओमे नहीं हे। एक झन कथे वा शेष नारायण के मुड़ी में हे जी अमृत। हाँ, संत मन कथे सांप में जहर हो सकथे, अमृत नी हो सकय। वाह, हावे ते हा। एक झन कथे सांप ला नानो गा चबवाव एला, ये बाँच जही त अमृत हे अउ मर जही त जहर हे। वाह, उसने कइसे चबोहू? त ते कहात हस जी अमृत हे कहिके। अब सुने हन तेला बोल देन बाबा। हे, कइसे? न चंद्रमा म अमृत हे, न समुद्र के सतह म अमृत हे, न शेष नारायण के मुड़ी म अमृत हे। एक झन कामी पुरुष रहय ते कथे, नारी मन के अधर में अमृत हे कहा। माता मन के ओकर ओंठ में अमृत हे। एक झन घुसिया गे, माई लोगन के ओंठ में अमृत रहतिस त ओकर घर वाला मन काबर मरतिन रे? ओकर जूठा काठा ल खा के अमर नी हो जातिन जरा। कइसे? अई नहीं, पहिली उही ल भोग लगातिन, ले वो ते खा, तोर ओंठ में अमृत हे, तोर जूठा ल खाबो तहन हमन अमर होबोन कहि। कइसे? पति काबर मरतिस? जइसे पाथस तइसे बोलथस। अब सुने रहेंव तेला बोल देंव गुरुजी। त अमृत कहाँ हे गा? तब महात्मा बोले लग गे, शिव जी प्रमाण देत हे। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। जय हो भोले बाबा नांदिया वाले आजा। राम नाम अमृत सबको पिला जा। राम नाम अमृत सबको पिला जा। हो जय हो भोले बाबा। की जय। तो राम नाम ही अमृत हे, अउ दूसरा अमृत नहीं हे दादा। सबसे बड़ा राम का नाम, राम सकल नाम ते अधिका, अउ होहु नाथ अब खग गन बधिका। ते दुनिया में जीना हे ना, त राम ला साधन कर ले, अउ राम ला साधन कर ली, ते अमर होगे समझ जा। शंकर जी जहर ल पी दिस ते बांच गे, हनुमान जी छाती ल चीर दिस एला। मोला झन देख, मैं मरे बर आए हंव का? कई झन मोला देख के चिरही का दही कहे। हनुमान जी चिरिस वो, अउ छाती चिरही ते बांचही, नान के नतका बड़ चाकू ल खुसेर देबे त मर जथे। अउ छाती चिरही ते बांचही का कथे। लेकिन प्रमाण दे हे, देखव, जे राम के अनुसरण करी, उहीच मन अजर अमर होय। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। एकरे सेती भी दिन अउ रात राम राम जपत रथों भैया। अरे अमृत कोई चीज नहीं हे, अमर होय के एके ठन रद्दा हे राम। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अउ राम ल जे साधन करी, वो देवता अमर होगे, वो संत मन अमर होगे। ये भाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।